फिल्म को लेकर बताइए कि क्या कुछ है। नया मोर लिए ये है कि मैं पहली बार ये टीम में काम करत हूँ, भारती मैम के साथ काम करत हूँ। मोर ये खुशकिस्मती है और मोला बहुत अच्छा लगत है। का है, पिक्चर के ऑफर तो बहुत आथे, अच्छा छोटे से लेके बड़े प्रोडक्शन रहिथे, लेकिन बड़े प्रोडक्शन में काम करना ये बहुत बड़े बात होथे। और आर्टिस्ट मन ला एक प्लेटफॉर्म मिला बड़े प्रोडक्शन से, ये बहुत अच्छी बात होथे। तो मोला प्लेटफॉर्म आज मिलिस हे, तो बस हंसी खुशी काम करना है साथ में मैम के। पिक्चर कैसे मिलिस हे लगे आपको? देखो, पिक्चर के रिक्वायरमेंट, अब देखो, कास्टिंग ला तो मैं नहीं बोल सकूँ, काहे होथे चेहरा ढूंढथे, है ना। जब स्टोरी बनथे तो कौन ला हीरो लेना है, हीरोइन लेना है, कौन ला सेकंड में लेना है, कौन ला थर्ड में लेना है, तो मैम मन के प्लान चलिस होही, तो मोरो कर कॉल आइस हे, तो फिर बातचीत होके कास्टिंग होइस हे। जी। कुछ कहना चाहो छत्तीसगढ़ी दर्शक मन ला? हाँ, छत्तीसगढ़ी दर्शक मन ला ये बोलहूँ कि आप मन हा, दर्शक मन ला बोलहूँ अउ आर्टिस्ट मन ला भी बोलहूँ, दर्शक मन ला बोलहूँ कि आप मन मया दुलार देत रहो। हमर जैसे बहुत आर्टिस्ट हे, जे मन एल्बम भी करथन, पिक्चर भी करथन, और छत्तीसगढ़ के आप मन जनता जनार्दन हरो, आप मन के कारण हमन हा काम करथन, अउ आप मन के एंटरटेनमेंट बर करथन। तो बिल्कुल हमर गाना, पिक्चर जो भी आथे छत्तीसगढ़ी में, बिल्कुल आप मन जैसे हिंदी मूवी मन ला सपोर्ट करथो, इसने हमर छत्तीसगढ़ी मूवी और छत्तीसगढ़ी गाना मन ला सपोर्ट किया करो। जय जोहार।